प्रदेश में बच्चा मन ला कुपोषण से दूर करे बर लगातार विशेष अभियान चलाए जात हे। यही कड़ी में बलौदाबाजार जिला में भी पोषण अभियान के अंतर्गत सुपोषित छत्तीसगढ़ बनाए के संकल्प लेके अधिकारी कर्मचारी मन सुपोषण के संदेश ला घर भर पहुंचाए के शपथ लेकर के काम शुरू करिन। यह मौके में कलेक्टर ह अलग-अलग विभाग के कर्मचारी मन ला शपथ दिवाइन। ये शपथ में अधिकारी मन संकल्प लीन कि समाज में उनकर पास कोई भी कुपोषित बच्चा न रहे, ये उनकर नैतिक जिम्मेदारी रही और जहां कहीं भी कुपोषित बच्चा के जानकारी मिलही, ओला नजदीकी आंगनबाड़ी केंद्र में ले जाकर के पंजीयन करा के ओकर खान पान के उचित व्यवस्था करे जाही। कलेक्टर के कहना रहिस कि 1000 दिन के अभियान में एनीमिया यानी कि खून की कमी की रोकथाम, पोषण की विविधता, स्वच्छता और साफ सफाई के प्रति लोगन मन ला जागरूक बनाए के लक्ष्य रखे गए हे। संगे संग ये अभियान में कुपोषित बच्चा मन ला आंगनबाड़ी केंद्र में जाकर के पंजीयन करा के ओमन ला नियमित आहार की व्यवस्था भी कराना है। ये कार्यक्रम में डीएफओ मयंक अग्रवाल, जनपद पंचायत के सीईओ सहित वरिष्ठ अधिकारी मन भी शामिल होए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।